इ लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना भूलम। जय भोजपुरी आप सबके बीच में लेके हाजिर बानी लंदन अवार्ड शो के एगो वीडियो। जी हाँ भैया, आप सबके हम बतावे जा रहा बानी 2017 में जौन अवार्ड शो भइल हा लंदन में, जौन में पवन सिंह, खेसारी लाल यादव ना गई रहा, लेकिन उनकर कमी कोनो ना खलल। उनकर गाना बाजल हो जगह पे, निरहू, रवि किशन, मनोज तिवारी, बड़े बड़े स्टार गई रहे। लोग का वीडियो लेके हाजिर बनी। थोड़ा सा वीडियो एगो आइल बा जौन फेसबुक पर डाला गई बा, लेकिन वीडियो के और क्या है से हम वीडियो ना डाल पाएंगे। ऊपर लिंक आप सबके डिस्क्रिप्शन में दे देता नहीं। जी हाँ, डिस्क्रिप्शन में लिंक दिहल बा, आप क्लिक करके डायरेक्ट वीडियो के देख सकता नहीं। बहुत बढ़िया बाटे। में रवि किशन और निरहू जी मस्ती करत नजर आ रहा बा। लोग दर्शकन के लोभावत नजर आ रहा बा। लोग बहुत सारा बात बनाव रहा बा। लोग अपन थोड़ा कॉमेडी कर रहा बा। लोग एक यही वीडियो भी आयल बा फेसबुक पे, अब यूट्यूब पे भी बहुत जल्द आप सबके बीच में बहुत सारा वीडियो भी आई। तो आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली ताकि जौन भी वीडियो पे खबर आवत रही लंदन अवार्ड शो से आप सबके बतावत रहम। काहे के अवार्ड जौन बा संपन्न हो चुकल बा, खत्म हो चुकल बा, यानी काल्हे रहे 30 तारीख के रहे। आप सबके कोनो भी कोक से जानकारी जुड़ल जानल चाहते हैं तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली और वो वीडियो के देखी। डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, फेसबुक के वो वीडियो हटे, डिस्क्रिप्शन में लिंक बा, क्लिक करी। वीडियो लिंक लिखल बाटे, क्लिक करम और डायरेक्ट वीडियो चले लगी। चलता नहीं। जय भोजपुरी। लाइक कमेंट शेयर जरूर।